रउआ सब के बीच में ये दूसरा वीडियो हमार होली के पारंपरिक होली वो समय के बात बा कि लक्ष्मण जी के शक्ति बढ़ लगल बा। पारंपरिक होली बा कैसे कि अंजनी के दुलार और भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। भोरही ले अइहा हो भोरही ले अइहा। जीवन बूट लइहा सजीवन बूट लइहा। जीवन बूट लइहा सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। आगे भाव बा कि भोरही ले अइहा ना तो लक्ष्मण मरी जाइहा। भोरही ले अइहा ना तो लक्ष्मण मरी जाइहन। आ लक्ष्मण मरी जाइहन अयोध्या नाही जाइहन। आ लक्ष्मण मरी जाइहन अयोध्या नाही जाइहन। अब जा लक्ष्मण मरी जाइहन अयोध्या नाही जाइहन। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार अंजनी के दुलार आ भोरही सजीवन बूट लइहा। भोरही ले अइहा ना तो लक्ष्मण मरी जाइहन। भोरही ले अइहा ना तो लक्ष्मण मरी जाइहन। आ लक्ष्मण मरी जाइहन अयोध्या नाही जाइहन। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। जीवन बूट लइहा सजीवन बूट लइहा। जीवन बूट लइहा सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा। अंजनी के दुलार भोरही सजीवन बूट लइहा।